नाज़रीन अहम ख़बर अवां खे ॾियूं पिया त आज़ाद कश्मीर जे हाई कोर्ट तौहीन अदालत जे केस में वज़ीर आज़म तनवीर इलियास खे नाअहल करार ॾेई छॾियो। हाई कोर्ट आज़ाद कश्मीर जी फुल कोर्ट वज़ीर आज़म सरदार तनवीर इलियास खे तौहीन अदालत केस में सज़ा ॿुधाई। अदालत आज़ाद कश्मीर जे वज़ीर आज़म जी माफ़ी वारी दरख़्वास्त रद्द कंदे तौहीन अदालत जे केस में सज़ा ॿुधाईंदे खेसि कंहिं बि सरकारी उहिदे लाइ नाअहल करार ॾिनो। अदालत आज़ाद कश्मीर जे नएं वज़ीर आज़म जी चूंड लाइ चीफ इलेक्शन कमिश्नर खे ख़त लिखी छॾियो आहे। आज़ाद कश्मीर की तारीख़ में पहिरियों भेरो कंहिं वज़ीर आज़म के तौहीन अदालत के इल्ज़ाम में नाअहल करार ॾिनो वियो आहे। नाज़रीन हिकु भेरो ॿीहर अहम ख़बर अवां खे ॾियूं पिया त आज़ाद कश्मीर जी हाई कोर्ट तौहीन अदालत के केस में वज़ीर आज़म तनवीर इलियास खे नाअहल करार ॾेई छॾियो। हाई कोर्ट आज़ाद कश्मीर जे फुल कोर्ट वज़ीर आज़म सरदार तनवीर इलियास खे तौहीन अदालत केस में सज़ा ॿुधाई। अदालत आज़ाद कश्मीर जे वज़ीर आज़म जी माफ़ी वारी दरख़्वास्त रद्द कंदे तौहीन अदालत जे केस में सज़ा ॿुधाईंदे खेसि कंहिं बि सरकारी उहिदे लाइ नाअहल करार ॾिनो। अदालत आज़ाद कश्मीर जे नएं वज़ीर आज़म जी चूंड लाइ चीफ इलेक्शन कमिश्नर खे ख़त लिखी छॾियो। आज़ाद कश्मीर जी तारीख़ में पहिरियों भेरो कंहिं वज़ीर आज़म के तौहीन अदालत जे इल्ज़ाम में नाअहल करार ॾिनो वियो आहे।